छुटकी आइए मम्मी कितना सोचले रही कि आप के लड़का ये के रहा से कितना बढ़िया से रखब एक्शन मम्मी जी करे चला के गाना में टाक ले चलो कैसे का हो गले करिए करा देहिया से कुछ कर नहीं जाता मुझे तो विटामिन का बोला हे भगवान। लेकिन हम बहुत खुश बानी कि 5 साल के बाद हमके मातारी के बनी के सौभाग्य दियानी और कोटि कोटि धन्यवाद भगवान। ना तो हमेशा हम रोते रहते रही सब कोई ताना गांव घर टोला मोहल्ला यहाँ के सास जी दीदी जी सब कोई हमके ताना मारी कि तू बांझे के बांझ रही कभी तोर बाल बच्चा ना होई तना हमरा के सब कोई ताना मारत रहे बांझे के एगो नाम पड़ गुल रहे। लेकिन अब हमके सब कोई खुश नजर से देखेला हमेशा हमके मानत रहे। मम्मी जी तो हमेशा हमरा के फल फलहरी लेके आई ना कि कमजोर शरीर बाटे खाइल पियल कर काम मत कर। लेकिन बहुत दिन के बाद खुशी देख के हमके बहुत खुश कैनी भगवान। अगर हमार बच्चा हो जाए ना खूब मिठाई बटवाई गाँव में बबुआ खातिर पन्ना खरीदम जुसुना खरीदम बबुआ हमार हमके माई कही बहुत खुश बानी भगवान। सोहर गवाई गाँव में पूरा मिठाई बटे खुशी हमारे बस ऐसे ही खुशी हमार बनेले रहम भगवान। कबो हमके निराश मत करो हमके बस हमार बच्चा चाहिए और कुछ ना चाहिए। और ये आजकल दिन नियर आयल रहता का हो मन माई काम दब हो ई कि खरी बच करू हां खरी बच मोर के तो बचन का हो मन माई का हो का दीदी जी काहे ऐसे करतन काम धाम नहीं खे एगो तू ही आर के जन्मावे के बड़ू हमनी के लइका फैका ना बोइलो सन हमार लइका फैका ना बोइ रे है बोला ना दीदी जी हम ऐसे बैठ के ऐसे कहत रही एगो मर यही पे मर जा खबरदार दीदी जी हमरा के बड़ी कुछ कर ले हमर बच्चा के कुछ मत करी बच के तेरा बच के धो दे बिला तो ही पर मर जिया जानत रे चल जन चिड़ाई पर दीदी जी ये बांझ का लथरी तहिया आज तो हमर खुशी आवे वाला बाना फिर रहबो काहे ना बाज रहली हम तो मनावत हई कि भगवान तोरा के फिर ले बाज बना दो बाज बैला हो जो फिर से दीदी जी ऐसे बात ऐसा मत कर कैसे कही बताओ ना बताओ कैसे कही हां बोल तू ही कैसे कही बता ना राड़ो कही कि भतर कटन मोर भगवान करता ना कि ओनिए भतर दा मर जात कोई बने बाहर चल जा तो सही मरिए जुएड़ा से बाहर आना भगवान काय दीदी जी एक बार हमरे साथ ऐसे करी ना ये का बिगड़ने बानी हर दोहरा देख के बानी इतना काम करता है फिर भी हमारी याद लेकिन कुछ भी कहे मम्मी जी तो हमके माने लेना कोनो बात नहीं है यहाँ के जब तक नाराज बानी तब तक लेकिन जिस दिन हमारे बबुआ आज ही ना दीदी जी नाराज ना हो जाता नहीं का करो तने चलो करो तो बाल बच्चा होत ना रहा बाल बच्चा हो जाई तो कुछ खुश खबरी सुनाई। अब ऊपर वाला के मर्जी बढ़िए का दी है का करिए का करते जी दुआरे को ये बैठल बानी सोचता नहीं कि पतोही के बच्चा होखे वाला बढ़िए भगवान रुकी कुर्सी लेके आओ तनी अब खुशी से तनी खुशी ना सही में खुशी बा कि तनी मनी खुश नहीं के आदमी ना अब खुशी बा बताई कि 5 साल बाद कहाँ 5 साल बीत गइल ओकरा के बड़ी परेशान कइले बनी जा हमनी के जननी भगवान कुछ हो जाओ बेटा चाहे बेटी कुछ हो जाए तो चलिए एगो एथी हो जाए कि हाँ चलो हाँ भगवान एथी के जब देले बाड़े तो खुशी खुशी दे दी है बस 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 तो एकरा के का पावे के बा हम तो बड़ी खुश बनी हाँ, खुश तो हमहू बानी कि नाथ भगवान देते तो खूब उम जान के खूब अपन बड़ी बोलत रहे बोलत रहे नु छोटकी देखत रही नु कैसे कैसे बोलत रहे हंसले घर नु बसेला हां हंसले घर बड़ी बुझत रहे कि हमारा नाते नाती ना होई तैसे बोलत रहल हिय ना तो एगो होकर नेटा बहुत अड़ुए ने ने
आओ आओ इन्हें आओ अब है ना वो आओ आओ। ठीक ही आप आओ इन्हें आओ। अरे देखो तनी बड़की के नती बेटिया के देखो तनी खैलू है बुच्ची सेवा खैली नहीं है। खे सेवा नहीं खे अरे जानत नहीं खी वो अपन आगा बच्चन को सुजाना तरी सा अपना फेरा में रहल देखे नहीं अपने जिट जेट में रहले कैसे तैयार हो के अब तई नहवल है धोवल है त तेल ता संग गो रहे ऐसे त कितना बढ़िया लगती हो जड़वा के दिनवा में रोज रोज ना नहवैले सिया तो कम से कम मुंह हाथ धो देला तन तेल लगा देला बुच्ची खैलू है मैं खाई दल सिया ना बोलबे खैलू एकदम ना। गुंग हिया ना बोली खैलो ना ना बोलबे हां जुबक जो ना बोलबे तई से खैले है भात खैले है नो मुड़ी हिलाते देखो तनी हां डेराले सन हमरा से नु कुल डेराली सन वो डेराला बेटा वो कर इहो डेराले अब बोलेलू ना जा दीजिए बड़ी मन खुश बड़ी छोटका के में हो जाए बाल बच्चा नु तो बड़ा खुश हो जाए मिजाज हां तो भगवान से जननी। मत करता नहीं कि नाती दे देते तो खूब जम के द्वार पे उठ सो करती हाँ एकदम करही के बा जानता नी तुम करो हंसला का आपके लिए अथी हो जाई। हाँ बड़ी हंसत रहली तनी मनी बोलत रहली जब दुआर पे जाई ओकरा नु हां तब जान जानी कि वो बोले कि खेला ना लेस नात नातीन अच्छा देखो तनी नु ऐसे ऐसे बोलत रहली हो जनी हमर बोल जी ओकर सुन के नु करे जा साला तड़ियो ओकर बोली अभी तक ओकर बोली हमने की भुलात अच्छा देर होला अंधेर ना होला भगवान देला ही न बड़ा एगो इहो नातीन होले न होसन बड़का के एगो मन के एगो बेटा एगो बेटी बात बानु जा तनी रो बाजार जाके बन रोआ हां जा तनी बाजार तनी जा कुछ तनी करे तनी के हां जा नारो नार तनी ले ले आइबो अनार ले आइबो सुनी ना एगो हरलिसा ले ले हम आ एगो हउ एथिया कहाला जी दूधा में डाल के पिए जाला का आदमी हउए होरी से ना ना वो हतनी से अइबे करला चुके डिब्बा में मिलेला वो देला पर मतलब बच्चा पर असर पड़ेला बढ़िया तो 300-400 के मिलेला हतनी चुके डिब्बा में तो रहबे करला अच्छा हाँ तो वो ले दे हम तो तनी ओकरा ओकरो दहिया में ताकत मिली बचो गोटाई हां तो जा तनी हम फल फूल ले लेबो करे के जाई रोज जाई पूछ ले हम फल फूल ले पूछ ले हम झोरा मांग ले हम बता देनी कौन कौन चीज ले के ले दे हम जाई देखी न तो बुढ़ो भुला जाला लिखवाइए देता नी उनके कहाई बाजार से का लिया के का लेके चलो हम जरे जो खेल जो ये खेल जाता नहीं देखी हम मम्मी जी कहाँ गइल बानी अभी लइनी ना पेटवा कान काहे रह दुखात हटे चली ले ले आई थिया कल समना ऐ जे बड़ बड़ू मम्मी जी आ गई अरे हाँ हो कौन है कि ये कुछ खाए के मन करता तारा काहे मुंह बने ले बड़को कुछ ना मम्मी जी तो काहे मुंह बने ले बड़ो से बस ऐसे तबीयत ठीक नहीं खिला पेटवा रह दुखात हटे ऐसे रह के दुखाता चल के चेक करा देती जाओ कुछ लिया हमको बाजार से ना तने ला दे हम कुछ किसमिस हाँ तो कह देनी वहां के ले आई सेवा ले ले हम ले आई वहां के जाता नहीं नु नारो ले तो लेबो सेवा ना ले हम ठीक बात मम्मी जी सुनो ना ज्यादा परेशानी होगा तो कह हम लिया के चल हम दिखा दे तनी कन्या दिन कन्या अरे अभी का अभी 5-6 दिन बाटे 5-6 दिन पूरा हो गया डेट तो हाँ अब दिन कहाँ बाटे तू बताइबो त ना करलू हमारा याद ना रहले जानते कोन हम काम में भुला जानी चल के भले चेक करवा देती बहुत दिन के बाद खुशियाँ घर में आई एकदम अब पूछा मत भी कहता जाए ना जीरो में काहे बैठल बनी जाए ले आई हां जा झोरा ले ले जाए जाके ले ले आई जाए बड़की से मांग ले झोरावा ठीक बा एकदम सीधा साधा मरद हमार बाण बुझाला ना तनी कियो कुछ अनार ले ले हन बुढ़ऊ तनी सेव ले ले हन किशमिश कह दनिया आ दूधा में डाल के पिए जरा का दूं ना हॉर्लिक्स का हॉर्लिक्स तो ना हाँ। बहुत चुकी मिलला डिबिया में हाँ त पिया ई मोटाई ना मोटा के अब चर्बी छा दियन मोटवा दिया के हमारे लेखा बन गया तू ऐसे बोलत रहू देखिए हमरा के नजरिया में ठीक बनू राम कमाई खा के ना मोटली हम माई बाबू खिएले बा हां जब देखो तब मुहे में खियावत तनी मुहे माई में के जब साथ तो मोटा सने रहू माई के साथ तो सने रहू ना रही ना तो तहरा का कोई बनी और बुढ़ा छोड़। देखे तरका माने का हो काम धम ना करी अपने काम पर माई के चल काम जाई ना करी तभी ठीक नहीं के कर का भइल बा मर जतिया के एकर बेटा मर जाता कोखिया में बहुत बोली ना। का बोला का कम बोली
हमरो दुख भई रहसन हमरो सुख पर बैठा के खेले रही क्या करवाले रही कौन बोल बुझा गेलू मार भात तो छुछे देले रही दीदी जी काम तहारे जमाने में मार भात के जमाना रहे मार भात का है 2-3 साल हो गए तो मार भात के जमाना हो गई आ इनकर हो गई जमाना ना हां जरा घोटा दे दी लिया के कि मोटा जस खा के कौन बोल बुझा गेलू हां हम को देखो तन दिनों पर दिन तार माने पहले चल निकल आ जा रे छोट छोट तो जात तो का करब हम का करू अपना का बुद्धि बनू गेलू का मम्मी जी और दे पड़े हमें छुई मत ना तो जानता हो नहीं ना दिखले के कर जन्म घोटा के हमें मार लग रही है राहुल का भाई रे जोर गिरे है तू छोड़ा जो भाग का भाई रे आग लग रही है चल चल काम कर ना दे काम करे ना दे काम चलो हुआ करी ओकर बदला ठीक बनू काहे कर दो झाड़ू लगा काहे कर दो क्या करना है खाली खोल दे हां भाई हम ना कुछ करो देखियो देखो ना तन कुछ कितने करो कैसे नहीं किस करत तू एक काम ना कर एगो छू के काम मत करियो जाए दी हमरा वजह से झगड़ा एकदम अरे झगड़े के बात कहत हूं वो तरीका लाओ काम देखत नहीं कैसे करवाती है ओकर बात बा ठीक कब करवाली ही तन आराम कर जगह कर जा बाप रे बाप होइसी तो देख जरनी कर खात नहीं कर इहे कहाला गोतिया एकर जब से कर लइका ना फैया ना रहल तब से कतन ठीक रहल हिय अब एकर हुकम सुन ले बिल को के बाद तादिन से कर नून एथी झुक गइल बड़ुए बीपत बिहुनो ऐसे हम तो गोतनी ना देखल रहनी दादा कहल कि गोतिया के कुछ दे दे के सोहाला करा ना ऐसे पतो ही मुंह मारा बताओ बुढ़िया कैसे कहतिया अनार ले ले त सेब ले ले त मूंगफली ले ले चंपरास ले ले मंगा के तू और भैंस लेखा हो जा और करो के कह द टिटरी लेखा बिया त मोटा जाओ खा के बाप रे बाप हम कितना सपना सजले रही कि जाए द बाजिन भी या बाजिनिए रह जा वैसे ही मर भी लाजे दुनू धन ओकरो धनवा हमरो धनवा हमरे एगो लइका बटे ओकरे हो जाए अपन लइका के कितना बढ़िया हॉस्टल में पढ़ावत रहनिया बाप रे बाप कितना हम सपना सजले रही कि दुनू धनवा एजो के धनवा ओजो के धनवा सब हमारे बेटा के हो जी एगो हमारे लइके बाटे आ क्या खुरी आ ये दादा एक और लइका हो जी न अगर तो एकरे कुल धन हो जी कुछ ना कुछ तो करे का पड़ी कोनो ना कोनो जुगाड़ लगेबे करब हम एक नंबर के जरूरत हुई नहीं ई नहीं की बुढ़ी जानत कि कसम कह के तो मुआई जरूर उनकर बेटा के मुआई आ ना तो उनकर के चाप दे मुड़िया दे दे जहर कुछ में के खा के मर जइहन होने जरूर कुछ ना कुछ तो हम करब चाहे एकदम बहुत से पार हो गेल बटे बुढ़ियों के बता दे खियाओ खूब चंपरास आ हॉर्लिक्स आ सेव अनार खियाओ देखा क्या बुढ़िया से का बुढ़िया से कहले बड़ी दीदी जी मारली हम कुछ कभी दीदी जी मारली मरना तो तोरा चुप नहीं हम कुछ नहीं कर ए दीदी जी अरे बेटा भाई बड़ू ये घर ठीक है तू ही लइका तोहरे होता हां तोहरे होता एक और ठीक है तोहरे लइका होता ओ दिन के बारे ना तोहरे से पूरा केहू ना हो समझ गेली एहे करतड़ू भाई बड़ू एहे करली हां सब बता नहीं बाप रे बाप एकदम करे जब डाल दो ए दीदी कर भी छोड़ दीदी कर भी बेटा भाग दे लट मोर मरिए जाई जानता हूं नहीं खून दीदी हमरा के बोले जे कर ले बाजे ने कुछ ना दीदी अपना दादा के मर जी जा जी दीदी बच्चे के बच्चा रे तोरे लगन बाकी बच्चा होई तोरे लगन बेटे की बाल बच्चा होई हमार बेटा नहीं थे हमार बेटा के ले ली है ना हमार बेटा के राज लेके करी है हम तोरा के रोके जाम तब नु जल्दी जल्दी उठ के खाना बना के लिया ये बेटा मम्मी जी ये बेटा फाटे ले दादा कन्या छोटा आज रही पोरल बिया कहती है पेट में दर्द बढ़ कन्या ए कन्या ए कन्या बोलत खाने की कन्या भाई ए कन्या तुम बोलत तो नहीं खी भाई बड़की हां मम्मी जी
अरे रे तो कहे के निकाह वो छोटकी के रे जल्दी आई बे आयो करिया बोलत नहीं के कुछ ए बको का जी का भोंस लेखा चिल्लातनी कुछ बोला तो नहीं के देखो तो एक तब बोलत नहीं के तो हम क्या करी का होगी देखी अरे छोटकी तू तो रात कुछ कहलू एक के ओ जब रवा इंसान बना के हमरा देख के देख के चलत रहलू हमरा नहीं के पता के बाप रे बाप देखो तो एक करई नसो नहीं के तनी क्यों चलत से ओ ये मम्मी जी ये तो मोर गई जी ऐसे मम्मी जी छोटकी उठ ना ये छोटकी आयो मम्मी जी कतरा सोच ले रही कि अब के लड़का ये के रहा से कतरा बढ़िया से रखब करिया ये मम्मी जी ए बाबूजी का बानी जी बाबूजी एक दुनिया ए छोटकी बोलना कुछ बोला तो नहीं के हे भगवान कितना बेचारी खुश रही 4-5 दिन और टाइम रह गोइल बड़ पेटा में दर्द बा कहत रहली छोटकी रे का भइल अरे का बोला नहीं हम तो खुद देखा दे के जगीरा रहली है दादा बड़ा पिलनिया के ए छोटकी बल्कि मारी ऊपर लिखे न दे बड़ा किसा काल परसों सागरा कल रहली खूब जगह कल रहली ई जे खूब जगह रह के से कल रहली हां तो ऊपर ये की मर के छोड़ के चल जाया ये मर ले दिया जहां से ही कॉलेज था से दादा हे भगवान हम तो रियली में तो नहीं से खाली मर ले रही हम ऐसे दूर ना मर ले रही का तू बोले बड़ा ना मम्मी जी हमने के मर मम्मी जी कैसे बात है तेरा कैसे दादा है दादा कैसे का जनी ऐसे तो ना मरनी के मरिए जावे के का दादा तू मार दिले बड़े मम्मी जी ओए मम्मी जी आय मम्मी जी कैसे मार दिला दे ले दादा मुआ दिया तब मर लगा मम्मी जी ई चिंता ना रहो तो तेरे घर में ना रहो तोरो घर में रहे कोनो हक नहीं चलो ना मम्मी जी उठ तो घर से चल घर से बाहर निकल जाओ तो घर में एकदम 1 मिनट नहीं के रह के ना मुझे ई जिंदा ना रहो तो कहीं ना रहे